तांडेर नायक, कारभारी, महिला, पुरुष, से लहान थोर मंडळी, आज ये ठिकाणी जमेर कारण तीन बेटा दी बेटीरो पिताश्री अन सोनीबाईरो जीवनेरो साथी स्वर्गीय चंदू रत्ना चव्हाण, ये 12 दनेर पूर्वी ये चव्हाण परिवारे माईती वो अनंते मिलीन वेगे। ओरज नामेती सवारे तेरवीरो प्रोग्राम आयोजित करे मायच ज्ञानदान, अन्नदान। जेर याडी बाप पुण्यवान, ओर बेटा बेटी करिये दान। वा, वा, वा। असे प्रकारे ती आजेर कार्यक्रम आयोजित करेल आयच। ये चव्हाण परिवारे दुःख वाटार माई जसो पशु पक्षी मिळून राती आले, संकट मिळून, ए संकटेर माई आपण से सहभागी छा। आपणेन सेन मालम छ, देणे आणि दुखणे चुकत नाही। मनक्या वाळो एक दन जायवाळो छ। आबालज आपणेन आपणे गामेर आणि अखिल भारतीय बंजारा कवी सुखदेवजी महाराज येंदूर वाणी माईती सांभळेन मळो। म तो रात दनेर तमार कनेरो छू, म आता बकमच काही कार्यक्रम करमेलो छू। हमार दल्लूसिंग भिया, ये हमेन आमंत्रित किदे। एक तो मार मंडळेर, मार सोबतेर लोक बुडे वेगे, बोलतो कोनी आयरो वंदून। नवीन नवीन कशी तरी बी चालो भा आपणेन बलायच। देवठाणा आणि लोरा ई एकच गाम समजतानी आजही तानी आतेती हमेन प्रत्येक वातेर अतरा प्रेम मळो छ, अतरा सहकार्य मळो छ। अन करतानी वंदूर प्रेमेन देखतानी हम तमार कार्यक्रमेन आता उपस्थित वेगे छा। तो मेरे भाइयो, आपण आयवाळे सामुती, वस्तीवाळे सामुती, ये तीन बेटा पैकी एक सुधाकर नामेर बेटा, वो आपण बापूर अंगाडीस चले गे। अब दी बेटा आणि दी बेटी अन ऊ याडी रेगी छ। चव्हाण परिवार एक लोरा गामेर माई सेती मोटो परिवार छ। भगवानेन प्रार्थना करू छू, ए भगवान, तमारे सामू हमारो मामा चंदू रत्ना चव्हाण आयच, येंदूर आत्मान चिरकाल शांती मळ आणि वोरो जे लार जे परिवार छ, येन सुद्धा बापेरो दुःख पचायेर शक्ती मळ। अतराच बोलतानी तम से बेटे जेर तमार पावदर्शन लेतानी, साधु संतेर आशीर्वाद लेतानी कार्यक्रमेन सुरुवात करू छू। जगत गुरु सेवालाल महाराज की जय। बोल भवानी की जय। परमेश्वर भगवान की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। सती सामकी मातोश्री की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। जाग बंजारा जाग रे, जागो सेन जगायर छ। वा, वा, वा। जाग बंजारा जाग रे, जागो सेन जगायर छ। वा रे वा। सेवा भायार सत्य विचार तांडे तांडे पुचायर छ। वा, वा, वा। थाळी नंगारा वजायर छ, सुते जेन जगायर छ। जगायर छ रे भिया। जाग बंजारा जाग रे, कर समाजेरी हित र। हा। भूल जाय तो भटक जाय, पच कळ कोनी वात र। सेन कळिया। दो एकमेकेन साथ र, घालो हाते माई हात र। वा भाई वा। ये हमार समाजेन केतानी वा, वा। आजेर कार्यक्रमेन सुरुवात करेर छ। हा। कोनी का? हा। अंधारो भगायन दिवा चावच। चावच रे। गोरमाटीन आंग ले जायन नायकन सेवा चावच, नायकन सेवा। चावच। बाया सतेरो छ, गण गोतेरो छ। ए आपणो कोनी पूरे भारतेरो छ। बापू सतेरो छ, गण गोतेरो छ, हमारो कोनी पूरे भारतेरो छ। सेवा सतेरो छ, गण गोतेरो छ। हमारो कोनी पूरे भारतेरो छ। आओ, सेवा सतेरो। गण गोतेरो छ। आपणो कोनी, पूरे भारतेरो छ। वा, वा, वा। जत जत गोरमाटी छ। हा, हा। अन वरो देव। वा, एकच छ सेवालाल। एकच सेवालाल छ। वा रे वा। भाया सतेरो छ रे, गण गोतेरो छ, आपणो कोनी। पूरे भारतेरो छ। कोनी का? वा, वा। अरे भीमा नायकेरे घर जलम लीदो। ए धर्मणी याडी रे दूधेन पीदो। बोल, बोल। ऊ गोरमाटी बंजारा जातेरो जगन। बाबू जातेरो जगन दे। हो, भीमा नायकेरे घर जलम लीदो। वा, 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 वा। याडी धर्मणी रे दूधेन पीदो। अरे भिया। गोरमाटी बंजारा जातेरो छ, गण गोतेरो छ। हा, आपणो कोनी, पूरे भारतेरो छ। कोनी का? वा, वा। अरे साती देवीरो जलम लेरो। अवतार लेन आयो शिव शंकरेरो। बोल, बोल। ऊ जगदंबा देवीरो हातेरो। सतेरो गण गोतेरो। ओ साती देवीरो। वा, वा। मेलेरो अन मोलेरो अवतार छ र ऊ शिव शंकरेरो। बोल, बोल। जगदंबा देवीरो हातेरो छ। गण गोतेरो छ। आपणो कोनी। पूरे भारतेरो छ। कोनी का? वा, वा। अरे भाटारो बजायो नगारा, धुड़ेरो बणायो धीरा। पानेरी बजायो ताळी। भीमा नायकेरो छोरा। बोल। रात दन तमारे हितेरो। बापू सतेरो गण गोतेरो। ओ, धरती कोई कोनी कीदे। वा, वा। वो काम सेवालाल महाराज कीदो। कीदो रे भिया। भाटारो वजायो नंगारा, धुड़ेरो बणायो सीरा। बोल। पानेरी वजायो थाळी, भीमा नायकेरो छोरा। वा, वा, वा। रात दन तमार हमारे हितेरो छ गण। गण गोतेरो छ, आपणो कोनी, पूरे भारतेरो छ। आपणो कोनी रा, भारतेरो छ। वा, वा। अरे चिरारी बणायो छोरी। नरेरी बणायो न्यारी, वेतडू नवलेरी पारी तो वेती छोरी। डुंगरीती नावन लोटेरो। भाया सतेरो गण गोतेरो। वा, वा। हो, चिंगर्यारी कीदो छोरी, नरेरी बणायो न्यारी। न्यारी रे भिया। अरे वेतडू वेतो छोरा, हा, हा। अन पारी छोरी नवलेरी। नवलेरी रे। डुबरीती नाव पर लोटेरो छ। गण गोतेरो छ। आपणो कोनी। पूरे भारतेरो छ। कोनी का? वा, वा। अरे गंगारी थोपो धारण, लंगा दिनो पार। घराच्या मुंडो फेरा, चणकेरो हार। वा, वा। ओ लुटेवाळो के ना लुटेरो। बापू सतेरो गण गोतेरो। ओ भरी गंगारी थोपो धार। वा, वा, वा। नया लंगा दिनो पार। अरे भिया। घराच्या होटो मुंडो फेर, बचन केगो आंगेरो उर। वा, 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 वा। कोनी का? हा। मेरे भाइयो, हा। लुटारू लोक आंग वाटेरो छ। गण गोतेरो छ। आपणो कोनी। पूरे भारतेरो छ। जसो सूर्य जगेरे माई एक छ। एक छ। तू गोरमाटीरो। देव एक छ। देव एक छ। वा, वा, वा। कोनी का? अरे। ए गावडी चरायो भाया, देश फरी आयो। ओरी। चरणेना, ओ भोळे भक्तेना पावे। वा, वा, वा। गोरागड काची नाने मोठेरो छ गण। मोठेरो छ, आंबा कोनी पुरे भारतेरो छ। भारतेरो छ गण। मोठेरो छ, आंबा कोनी पुरे भारतेरो छ। हो, गावडी चरायो भाया देश फरी आयो। वा, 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 वा। पचरुई गडेन आयो गोरमाटीन पायो। अरे भिया। पोहरादेवी काशी नाने मोटेर छ। गण गोठेरो छ। आपणो कोनी। पुरे भारतेरो छ। अरे गावडी चरायो भाया देश फरी आयो। बोल, बोल। रुई गडेन आयो बता गोरून पायो। एक, दोन, तीन। पोहरादेवी काशी नाने मोटेरो। गण गोठेरो छ, आंबा कोनी पुरे भारतेरो छ। भारतेरो छ, गण गोठेरो छ, आंबा कोनी पुरे भारतेरो छ। हो, आसो समाजेर माई भगवान जन्मेन आवगो। वा, वा। मेरे भाइयो, वा। लार विये कोनी कोई, ये रांग वेवाळो छेई चा। रे। साधु सेवालाले सरीको मळे जगे। मळेवाळो छेई चा। हा, हा। करताणी कच, वा, वा। ए बंजारा। ओ। जागेर वेळ छ। जाग जाओ। सेवा भाया को, जागे तो पायो। वा, वा, पायो। सोये तो सो जायो, जागे तो पायो। पायो रे भिया। कोनी का? वा, वा। जागेवाळो मनक्या अंगत चलो जावच, सोयेवाळो जागे पर सुतो रच। हा। आबाला आपणे महाराज तळमळेती केन बतायो। मस्त को। की पुन्हा क लागो। आपणेन 100 वर्षेर आयुष्य माईती 60 पावगे, 60 माईती अब 30 वर्ष निंदेम चलेगे, 30 वर्ष बाकी छ। वमी खुंदा खांदी। अन ओर माई भी कमी वेजारे छ। वा, वा, वा। ओर सारू कल करने का अबन आप करेर। अबन। अभी नहीं तो फिर कभी नहीं। मळेवाळ छे। कोनी का एक गाना बोलरो छ। हा, हा। सामळरे छ आपण से। वा, वा। तूने जो कमाया है दूसरा भी खाएगा। हा। तूने जो कमाया है दूसरा भी खाएगा। अरे वाह। अरे खाली हाथ आएगा न खाली हाथ जाएगा। वा, वा, वा। सोबत काही आवाळ छेनी, आचो आणि भला, नेकी आणि बदी। हा, ईज खरो। ईज खरो धन छ मेरे भाइयो, येरज नाम कीर्ती छ, येरज नाम। कीर्ती। आपण केरे छा घर मारो, वावर मारो। वा, वा, वा। सारी वाते मारो, मारो, आपणेन मारना कचन घर जागे पद रे जावच। अनून मोकळो सोकळो रे जावच तो। कोनी का? वा। अरे घर का कभी अंत नहीं होता, घर में रहने वाले का भी अंत होता रे भिया। रास्ते का कभी अंत नहीं होता, रास्ते पे चलने वाले का भी अंत होता रे। वाट मरेनी, वाटेती चालेवाळो मनक्या मर जावच। वा, वा। करताणी कच, काल का हथियार चमचम करके आएगा। वा, वा। करो सेवा समाज की तो कुछ समय बच जाएगा। वा रे वा। ई सेती मोट भक्ती छ मेरे भाइयो। अरे। करण भजन कच। हा। घर घर केरो माया मा बेदार। आत काई तारो दिसावे। वा वा, बादल आरो। ए घर घर केरो। वा वा। बोल, बोल। ओ घर घर केरो। माया मा बेजार। माया मा बेजार वेरो। वा, वा, वा। आत काई तारो दिसारो ई दुसरेरो। हा। मुठी बांधणारो। हात पसारन जारो। हात पसारन जारो। वा, वा। आपाल सुखदेव महाराज को आपणेन। वा, मस्त को। कोनी का? वा, वा। घर मारो छ भाडेरो ना छोडेरो। बोल, बोल। ई जीवन मारो लाडेरो कुरा काढेरो। वा, वा, वा। पचकारो रो माया। आत काई तारो। वा, वा। हो, घर मारो छ भाडेरो, कुर काढेरो। वा, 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 वा। आज आपण केरे छा घर मारो छ। मारो छ। छोरा जन्मो जो कोणी कच मारो छ। वा, वा, वा। कोणी कच? अरे। काई करो छो धन कमान, एन छेनी समाधान। हा, हा। बेटा केनी, बोडी केनी, नातो केनी, पोतो केनी, दादा कमायो करन। असेन की है वो। असो मनक्यारो जीवन। हा, खोटो जीवन छे दिकारो। जते ताणी मनक्यार जीवेर माई ताकद छ। ओते ताणूच खरो। ओते ताणी खरो छ, जना मनक्या हार जाव। आवच। जना काई खरो छे कोटा। जना काई खरो छेनी। वा। करन मेरे भाइयो। वा, वा। घर एक भाडेरो। भाडेरो। पच येन कुर काडेरो। हा, हा। ई जवन मळो लाडेरो, कुर काडेरो, पच कहारो रो, घरेम बेजार वेरो। वेरो। कोनी का? हा। काई करेची हवेली माडी हाती घोडी। सोबते आयेनी फुट कोडी खेतीवाडी। से आतज रेरो। वा, वा। बोल, बोल। ए, काई करेची हवेली माडी हाती घोडी। सोबते आयेनी फुट कोडी खेतीवाडी। से आतज रेरो। वा, वा। बोल, बोल। आहो, काई करीची रे हवेली माडी हाती घोडी। वा, वा, वा। सोबते आयेनी फुटकोडी। कोडी रे। खेतीवाडी से आतज रेरो, 1 रुपया बांध जकोण वही वाटे पर काढलच। वा, वन दाबन मिल जात। खाली हाथ आएगा, खाली हाथ जाएगा, कोई संग ना आओगे न किसी को न ले जाओगे। वा, वा, वा। एकलो आरो मनक्या। एकलो जायवाळो छ। एकलो जायवाळो छ। वा, वा। कारण मेरे भाइयो, हा। ये सारी वाते ध्यानेम रखावून लागत। हा, अरे वा। ओपर विचार छ, ज्ञानेती बी मोटो विचार छ। अरे छ। अरे घरेन छेई मोटर जाव आतो। ये मनक्यारो वे जाव घात अंधेरी रात। निंदे माई छोरो। वा, वा। बोल, बोल। आहो! मनक्यान छ रे भडा मोत। वा रे वा। से रेवाळो आत। आत रे। जीवडेरो वेवाळो घात अंधेरी रात। रात रे। पच कहा सोरो घरेम बेजार वेरो। हा, हा। कोनी का? वा रे वा। घर घर केरो। वा, वा। हा, हा। जदे ताणो जीवे माई जीव आव आव। पच कनेरो घण मजाव कुणरो। काई कामी आरो। हा, हा। बोल, बोल। हो, तीर कमान छे, बात जबान छे। वा, वा, वा। हाते माईर भाटा छुटगो तो होटो आयनी। कसे नाय। जते ताणी मनक्यार जीवेम जीव छ। वा, वा, वा। मेरे भाईयो, तरी मनक्यान घणो हाव छ। हाव छ रे। कनेरो घणवो चलो जाव छ। वा, वा, वा। दूरचे जवळ आले। वा, वा। दोनचे तीन झाले। तीन झाले। कोनी का? वा, वा। मेरे भाईयो, दूर दिकातो तो जकोण दृष्टी कनायन लगी, वा, मनक्या वळकाणी कोनी आरो, आरो। तरी मनक्यान अतरा हाव छ, अतरा हाव छ मेरे भाईयो, वा, वा। सोतार जीवेर कदर करेनी, पण धन धन करच, धन धन घेती प्राण। वा, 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 वा। कोनी का? हा। तो ओरे सारू ये वाते ध्यानेम रखाड गरज छ। अरे वा। अरे चले गे अब वो दन वेगे नाना। वा, वा, वा। असो मनक्यारो जीवन मळो रतन। बोल, बोल, बोल। कान रे ना बेरो माया। वा, वा। बोल, बोल। ए चले गे रे वो दन दे। असो मनक्यारो जीवन मळो रतन। बोल, बोल, बोल। कान रे ना बेरो। वा। बोल, बोल। हो, तो असे प्रकारेरो एक जीवन छ। वा, वा। मनक्यारो जीवन पाणीरो बुडबुडा छ। मेरे भाईयो, प्रत्येक वातेर आज आपणे चव्हाण परिवारेन, वा रे वा। जयवंता भियान, वा, वा। मदन भियान, हा। ओ हमार सोनी मामीन, वा रे वा। कोटीती रुपया दिने मळ जाय। मळ जाय। वा, वा। पण धन मळ जाय रे, ज्ञान मळ जाय, माडी मळ जाय, चांदी मळ जाय, सोनू मळ जाय। हा, याडी बाप डबल मळेवाळ छे। याडी बाप पुन्हा मळेनी। वा, वा। करन ताणी आता एक लेख लक मेलेच। वा, वा, वा। त्यातून संसार फुलविला। वा। उरला नाही साथ आम्हाला। आठवण येते क्षणा क्षणाला, आजही तुमची वाट पाहतो। हा, हा। यावे तुम्ही पुन्हा जन्माला। वा रे वा। मेरे भाइयो, हा, पुन्हा मनक्या जन्मेन रेणू, वा, घरेम बेसन रो तरी घरेर कवाड छ। वा रे वा। तो असे याडी बापेरो जिवाळा छ, येरमाईरो जयवंता। यात्रा एक सुज्ञ मनक्या छ। वा, वा। मदन भिया, सुधाकर भाऊ तो चलो गो। चलो गो। तो मेरे भाइयो, देवेन कोनी मान। वा। पण याडी बापे पर प्रेम करेवाळो मनक्या। मनक्या। कोनी का? वा, वा। माय बाप केवळ काशी, तेणे न जावे तीर्थासी। वा रे वा। एक अंधश्रद्धा माईती बार निकळन मार याडी बाप देव छ। छ। मारो बाप महादेव छ न मार याडी पार्वती जाणेवाळ कुटुंब छ। छ रे। तो करताणी कछ। वा, वा। याडी तारो उपकार फिटेनी। फिटे। बापेरी कमाई कनाई खुटेनी। खुटेनी। आज देखा। वा, वा। बापेरो प्रेम जिवाळो, बेटान कोनी मळे। बापेरो प्रेम जिवाळो। बेटान कोनी मळे। ए चांदू बापेरो जिवाळो। बेटान कोनी मळे। याडी बापेरो जिवाळो। बेटान कोनी मळे। हो, माये मुखे म्हणा, माये मुखे म्हणा, पित्याची गणना कोण करी? वा, वा। चंदू बापेरो जिवाळो। बेटान कोनी मळे। बेटान कोनी मळेवाळो, नाते पोतेन कोनी मळेवाळो। वा, वा, वा। कोनी का? हा। मानव जीवनेरे साटी। हा। टाळो खागो नाते पोतेती। बोल, बोल, बोल। हनु करन कोनी खाळो। बेटान कोनी मळेवाळो। एक बापुरो जिवाळो। बेटान कोनी मळेवाळो। हा, मनक्यारो जीवनेरो साथी। वा, वा, वा। टाळो खागो र नाते पोतेती। अरे वा। हानो विय करन कोनी कळो। बेटान कोनी मळेवाळो। जसो उंदरेन बोका वटान जाय रे, जू दहेन काळ चाबन खाय। वा, वा, वा। सुखदेव महाराज को, वा, जे मनक्यान लेन आरोच, अरे वा। वो कनाई केनी दिकायनी। कोनी। आय जकोळी दिकायनी। जाय जकोळी दिकायनी। कोनी का? वा, वा। जवानी आव जकोळ मनक्यान कळच। कळच। जाव जकोळ कळेनी। कसेन कळिये? कोनी का? वा, वा। ई पंचतत्वेरो पुतळा। हा। पाच तत्वे माई विलीन वे जावच। अरे वा। अन मनक्या माईती मनक्या चलो जावच। चलन चलो जावच। मट्टी का पुतला मट्टी में जाएगा। वाह भाई वाह। फिर नजर नहीं आएगा। आएगा रे। करन मेरे भाइयों, हाँ। ए देखो बापुरो जिवाळो। चंदू बापुरो जिवाळो। ए नात्या पोत्या देखा बेटी याडी। नाने मोठेन पाळो भुलाडी। सुनो सुनो दितारो अंगारो। याडी बापेरो जिवाळो। हा, स्वतः भूको रेतानी। वा, वा। बाल बच्चान बाटी खरायवाळो। खरायवाळो। मेरे भाइयों, स्वतः घाम गाळेवाळो, कष्ट करेवाळो, हाँ। बाल बच्चान शिकान आंग वाट वतायवाळो। हाँ। आज ये कुटुंबेरो प्रमुख आपणे कन छेनी मेरे भाइयों, सारी वाते मळच, बाप मळेनी, बाप मळेनी। माया र ममता न बापेरो प्यारो, उपकार फिटेनी जन्म भर, जतो तना सूर्यारो वजाळो। छोटे बापुरो जिवाळो। आओ, माया र ममता न बापेरो प्यार। वा, वा, वा। ओरो उपकार फिटेनी जन्म भर। अरे। सूर्या चांदारो वेतो चांदणो। हा, बेटान कोनी मळेवाळो। बेटान कोनी मळेवाळो। वा, वा। पिसाती मळेनी। मळेनी। दकाने मळेनी। मळेनी। अतराज कोनी। वा, वा। मेरे भाइयों, हा। वो बापेरो आधार तूटो, देख तूटो। बोल, बोल, बोल। प्रेमेरो झरा आटो, देख आटो। एक, दोन, तीन। थेम थेम जमाऊ जमाए वाळो। याडी बापेरो जीवाळो। बापेरो आधार तूटो कोनी क? मेरे भाइयो, याडीरो विलाज खुटो। खुटो। हाते माईती भाटा छुटो, फरन आयेनी र होटो। बेटान कोनी मळे वाळो। चुकी मांडी एक एक लकडीरो माळो। वा। बेटान कोनी मळे वाळो। हा, हा। अतराज कोनी मेरे भाइयो। वा, वा। अतराज कोनी। हा। अरे चिमणी देरी व जाळो। बोल, बोल, बोल। जुमा खेते गाम गाळो। कवी केरो रे देठाणा वाळो। देख बापुरो जीवाळो। चिमणी दच व जाळो। वा, वा। याडीन बाप दच प्रेम। प्रेम रे। कोनी दिटेर पगे पगेम, लान भेळे जगेम। जगेम। कवी गीत गाव देठाणा वाळो, बेटान कोनी मळे वाळो। वा। ओ भोदे बापेरो जीवाळो। ओ देखो बापुरो जीवाळो। सेन जातू जातू हमारो चंदू बापू। वा, वा। से कुटुंबे पर ध्यान रकाडन सेन समजान ताणी केतानी। हा, हा। आज ई कुटुंब सुज्ञ घर्याणो छ, विचारवंत घर्याणो छ, धन दौलत सारी वाते छ। अरे छ। मेरे भाइयो, जातू जातू केगो। वा, वा। से भाई वेताणी। हा। नानक्या मोटे मळन रीजो। हा, हा। अन आचे वागजो, आचे। वागजो। काई को? वा, वा। की तम से आचे प्रेमेती रो। एकी जुटेती रो। एकी जुटेती रो कलागो। वा। एकीर माई सुखी छ, वा, वा। एकीर माई बळ छ, वा, वा। बेकीर माई कलागो। शक्ती छ रे। मेरे भाइयो, ओरे सारू से जागृत रो, हा, वा। विचारेती रो, भळन रो, भळताणी। रे जाओ। काचू कोचो नातो कळन, भाई भाई रीजो भळन। वा, वा, वा। मत चुको भिया नातो कळन। भाई भाई रीजो भळन। ए काचू कोचो नातो कळन। भाई भाई रीजो भळन। काचू कोचो नातो कळन, भाई भाई। आओ, काचू कोचो रे नातो कळन, भाई भाई रीजो भळन। कोनी का? वा, वा। तो मेरे भाइयो, तीन भाई वेते, तीन। तीन। तीन भाई तेजा छिदे छिदे वेजा। येई तो दोई भाई छापणे। ओरिजिनल माल कोरी काळ खाजा। हा। वरळा बुंडा आपणे सारू रेजा। रेजा रे। तिनी तीन वडी र जना डोकरा केनाको बाबा। हो। तमेन जातू जातू कलागो ई चंदू बापू कोनी? एक बात के जाऊं छु। कोनी का? वा, वा। आ दुसरो एक डोकरा आपणे समाजेरो केगो बेटा, हा, हा। तमेन एक बात कूछू कलागो। अरे वा। जंगलेम जाओ, जाओ। एक एक लकड़ी लाओ। लाओ। लियाए। अरे वा। आप कलागो तीनी वेन तीन लकड़ी हातेम लेल देनी अन तोड़ो कलागो। हा। तीनी वेन कटाकट तोड़ नाके। तोड़ नाके। पछ आजी तीन लकड़ी लाओ, लाओ। लियाए। वो तीनी लकड़ीरी एक जुड़गा बांधून मोटे कन झला दिनो। हा। येन कलागो तोड़। तोड़। तुटी कोनी। कसे? दुसरे कन झलायो। हा। तुटी कोनी। वा, वा। तिसरे कन दिनो, तुटे कोनी। जना कलागो डोकरा केगो, ये तीनी लकड़ी एके जाग जुड़गा वे जायो। हा, वा, वा, वा। ये कनाई केरी बापेन तुटेवाळ छेनी। वा, वा। तो वरे सारू तम से वेतानी। तुटी कोनी कन नरेंद्र मोदी आज लगा टिकरो छ नी 10-15 वर्ष यार। कोनी का? आप तुटिये तो तुटिये। करण केर छा। वा, वा। अरे खोटो छ पिता ना रूठो छ भाई। केळा केळा ना रे उजवी छाई। जरा छे लागे दो। भाई भाई दो। साधु को दो ना दो गल, भाई भाई। ओ, खोटो पिता रूठो भाई, वेळा केळा ना उजवच छाई। बोल, बोल। आछे लागे दो वळण, भाई भाई रिजो भळण। वा, वा, वा। कोनी का? हा। भाई कसो रे इच्छा। अरे वा। आब तो बकमच भाई छ। बकम छ, मर जाई चावच नी, हिसो मन मळ जाई। कोनी का? वा, वा। कसाई छ, भाई कमी रेगे। वा, वा। साडून सगो भाई मानच। काई? अन सगे भाईन तू काई घोळ वेगो छ महाराज? हा, काई वेगोच को। वा। समझ रो कोनी। कलियों का जमाना है, कौन किसी पे होता है, जिस पर भरोसा करता है वो भी धोखा देता है। अरे वा। कोनी का? हा। अरे राम गो दोन माई दोन 14 वर भूको तरतो हिंडो लक्ष्मण। अंगारे मचायो रे भवन। भाई भाई री दो। जरा रे। भाई भाई री। ओ राम गोतो वनेमा। वा, वा, वा। हिंडो वन वन। वा रे। 14 वर्ष भूको तरसो हिंडो लक्ष्मण। अबेर भाई हिंडच काई महाराज? अबेर भाई रच काई बापू? हा। कोनी का? पुन्हा वो सुद्धा आवडा आवडा भगवान चले गे अंगारेम बळन। हा, भाई भाई री दो। भाई भाई री दो भळन। वा, वा। आजी देखानी। अरे पाची पांडव वेगे रे कसे भाई। मर्यादेती वांगे एकेच घरे माई। ये वाते लेलो रे जाण। भाई भाई री दो भळन। का गळे तो ना दो गळन। भाई भाई री दो भळन। ए पाची पांडव रे वेगे कसे भाई। मर्यादेती वांगे एकेच घरे माई। मत करो भिया जळन जळन। भाई भाई री दो भळन। का करे तो ना दो गळन। भाई भाई री दो भळन। ओ, वो भी भाई जरा। वा, वा। कोनी का? वा रे वा। पाची पांडव वेगे कसे भाई। सगे। मर्यादेती वागे एकेच घरे माई। वा, वा। मत करो रे जळन जळन भाई भाई। री दो भळन। एक से एक कौरव वेते। वा। पण पाचेर हुडियांग टिकाव चालो कोनी। धिंगो धांग वेगो महाराज। कोनी का? वा। ओरे सारू कच। वा, वा। एकीर माई ताकद छ। अच्छा, अभी जत मत रो वोत गोकुळ नगरी। वा, ये नगरीम सेवा भाया जेता भाया वस। ओ नगरीम सेवा भाया जेता भाया वसच। वा, वा। वो जुने भजने माईन गोरमाटी आपणो समाजेर केगो। केगो। सुखदेव महाराज को। वा। लाल कसुंबर पागडी म पाचवा ना रिय। रिय रे भिया। कोनी का? वा, वा। पाची भाई मलिय वोत सत भगत रहिय। वा, वा, वा। सतेरो कालवा धोळे देवळे न जाय। हा, हा। आपण जुने भजन सांभळ मेलेचा। वा रे वा। लाल कसुंबर पागडी म। पाच। पाच वाना रिय। आपण तो पाराज केरेचा महाराज। कोनी का? वा, वा। मेरे भाइयो, जे आपण नीती धर्म छ। वा, वा, वा। आणि ये सारी वाते एक जुटेती रिय। हा, हा। पाची भाई मळिय वोत सत भगत रिय। वा, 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 वा। कोनी का? हा। आणि ओरो कार्य शेवटेन जाय, ओरोच कार्य शेवटेन जाय। करण भजन कच। वा, वा। जरा जे लागे देवा। भाई भाई री दो भळन। का चुकरे तो ना दो गळन। भाई भाई री दो भळन। ए, एकी माई शक्ती बेकी मया दोगती। फुटे माई लूटा भोगणू लाग गलती। म्हातारी दो एक एक। भाई भाई री दो भळन। हाते लगालो। भाई भाई री दो भळन। आओ, एकी माई शक्ती, वा। बेकीर माई अधोगती। अरे। फुटे माई लूट सारा भोगणू लागी गलती। वा, वा, वा। मत रिदो एक एक टळन टळन। भाई भाई रिदो भळन। भाई भाई रिदो रे भळन भजने माईन हम केरेचा भाऊ। वा, वा। आणि ये वाते आपण जर विचार करिया तो येर माई आपण भलो छ। भलो छ। कोनी का? हा। रामराव बापू करो केंताणी चलो गो। हो गो। कर भला तो होगा भला। अरे वा। आपण आचो करिया तो आचोच विये कलागो। हा। अन आपण केरी बुराई करिया तो बुराई वे जाय, बुराई वे जाय। अरे केरो माणिक जरा दूरवर देख. जीवनेमा सुख बोल बडा मीठो दाख. जरा नेम धरमेन पाळन. भाई भाई री दो बहन, काचु करे तो ना तो गन, भाई भाई री दो बहन। ए केरो माणिक रे दूरवर देख. जना मळ सुख बोल रे मीठो दाख. पाणी पिलो रे छाणन. भाई भाई री दो बहन, काचु करे तो ना तो गन, भाई भाई री दो बहन। हो, असे प्रकारे ती मेरे भाइयो, वा। जरा दूरवर देख, कन मत देख। वा, वा। दूरवर देख। कन मत देख। जना मळीय खरो सुख। वा, वा। जरा बोल मीठो दाख। अरे वा। ए मनक्याती, वा। आपणे शब्देती मनक्यारो केरी मन दुखाई छाय। मनक्या प्रेमेती बोली छाय। हा, वा। प्रेम प्रेम तो सब कोई कवे। वा रे। प्रेम जान न सके कोय। वा रे। एक बार जान सके तो लाखों जलम का फल पाए। वा रे। प्रेम दी तीन प्रकारेर छ मेरे भाइयो। एक प्रेमेती पाप वच आणि एक प्रेमेती पुण्य वच। वच। कोनी का? वा, वा। तो आपणो ई निस्वार्थ प्रेम जेन भाई भेनेरो प्रेम, भाई भाईरो प्रेम। अरे अच्छा। ढाई अक्षर प्रेम के पढ़े से पंडित होय। अरे वा। वोन प्रेम कच, वो प्रेम भगवान कृष्ण कीदो, सुदामा कीदो। वा, वा। अन वो जगे पर प्रेम कीदे। जे दुसरे सारू मरगे छ न आज वो मरण ताणी शिलक उरगे छ, शिलक। उरगे। तो मेरे भाइयो, मारो टाइम वेगो छ, मारो सूचक आवगो। हा। अरे, अरे, सेवा भाया। अरे, अरे, सेवा भाया। तारे गुरु पारे दे छाया। तारे गुरु पारे दे छाया। हमारी अर्जी सुण ल रा। सेवा। वा, वा। गरीबे प दया कर दे। ए दुखियारो तू दुख मिटा दे। दुखियारो तू दुख मिटा दे। कळकंदेन बाजू हटा दे। कळकंदेन बाजू हटा दे। सुके झाडेन आरो बणा दे। सुके झाडेन आरो बणा दे। वांदडी बाईरो पालणो हला दे। वांदडी बाईरो पालणो हला दे। भाई भाईरो सेज मिटा दे। भाई भाईरो सेज मिटा दे। समाजेमा एको। हाय। जय सेवालाल। तो मेरे भाइयो, ई लोरा गाम, ई मार जन्मभूमीर गामे दाखल गाम छ का की आता येत।